बोल गुरु नानक देव की जय। साईं लैणा राम साहेब की जय। साईं लाला राज साहेब की जय। पूज्य माता साहेब की जय। पूज्य अम्मा साहेब की जय। परम पूज्य दादी साहेब की जय। सर्व संतन महात्माओं की जय। गुरुवड़ी प्यारी साथ संगत सबनी खे ओम शांति। मां बलिहारे बना लखवार प्रभु सदेवार तो तमा कुर्बान बना। हरे वार तो तमा कुर्बान बना। मां बलिहारे बना लखवार प्रभु सदेवार तो तमा कुर्बान बना। हरे वार तो तमा कुर्बान बना। जने याद पवे मुखे नालो तुझो। जने याद पवे मुखे नालो तुझो। मदर मुअल में पिया मां पिया रितिया। मदर मुअल में पिया मां पिया रितिया। बलिहारे बना लखवार प्रभु सदेवार तो तमा कुर्बान बना। हरे वार तो तमा कुर्बान बना। गुरु जामा बेटी गाया। गुरु जामा बेटी गाया। संगे बानिया के दरबार में था। संगे गोलिया के दरबार में था। मां बलिहारे बना लखवार प्रभु सदेवार तो तमा कुर्बान बना। हरे वार तो तमा कुर्बान बना। पापी मन में जो भूली जो पियरो। पापी मन में जो भूली जो पियरो। मुखे अज्ञान दे रखा पार करो। मुखे अज्ञान दे रखा पार करो। मां बलिहारे बना लखवार प्रभु सदेवार तो तमा कुर्बान बना। हरे वार तो तमा कुर्बान बना। कोट गुरु में राज मुखे जी आए। कोट लाला राज मुखे जी आए। मत शरण कमल जो जान गया। मत शरण कमल जो जान गया। मां बलिहारे बना लखवार प्रभु सदेवार तो तमा कुर्बान बना। हरे वार तो तमा कुर्बान बना। बिना सत्य गुर मिला साई। मिला गुरुदेव मिला साई। मुखे दर्शन जो समाहार कया। मुखे दर्शन जो समाहार कया। मां बलिहारे बना लखवार प्रभु सदेवार तो तमा कुर्बान बना। हरे वार तो तमा कुर्बान बना। बोल सतगुरुदेव भगवान की जय। साईं लाला राज साहेब की जय। ए सेवक तोखे जेको नाम धन ऐं रूहानी गुणनि जो खजानो मिलियो आहे सो अखुट ऐं अविनाशी आहे। जंहिंखे झूठे धन ते नाज़ आहे से हिकु ॾींहुं पछताईंदा। मगर तूं सदाईं पसंदि रहंदी। तूं सदाईं अहिड़ी कोशिश कर जीअं तुंहिंजो सचो धन ॾींहों ॾींहुं वधंदो रहे।
अहिड़ो असांखे अखुट खजानो साईं ॾेई छॾियो आहे। पर उहा असां वधाइण जी कोशिशि कयूं, ॾींहों ॾींहुं जीअं वधे। जेके झूठे धन ते चए थो नाज़ था कनि उहे हिकु ॾींहुं पछताईंदा, पर जंहिंखे नाम जो खजानो हूंदो उहे सदाईं ख़ुशि हूंदा, ॿार ई ख़ुशि हूंदा, ॾींहों ॾींहुं पिया वधंदा। त हे जेको अनमोल असांखे खजानो मिलियो आहे, जेको हिते बि सुख ॾिए ऐं असांखे उते बि सुख ॾिए, उते बि असां सां गॾु हले। हे ॿाहिरियों धन उते हलंदो छा? करोड़ हुजनि खणी अबज हुजनि कंहिं वटि, कंहिंसां बि कोन वियो आहे, न को असां सां हलंदो। त पोइ छा ते नाज़ कयूं, छा ते अभिमान कयूं त मूं वटि एॾो पैसो आहे, मूं वटि एॾा बंगला आहिनि, मूं वटि एॾियूं गाॾियूं आहिनि, मूंखे 4 पुट आहिनि, पुटनि में सुख आहे छा? आहे कंहिंखे? जंहिंखे संतोष आहे न त उहे ग़रीबीअ में बि ख़ुशि आहिनि। भले बंगला न हुजनि, गाॾियूं न हुजनि, उन में बि उहे ख़ुशि आहिनि संतोष वारा। पर संतोष कंहिंखे हूंदो? जंहिंखे नाम जो खजानो हूंदो, जेके नाम सिमरन कंदा उन्हनि खे संतोष पाण ई थो अची वञे। त फिरी गिरी कमु आयो सिमरन ते। मेन जेको मेन कमु आहे न, सिमरन। बसि जेको शब्द असांखे मिलियो आहे उनजी कमाई असां कयूं, उहो ॾींहों ॾींहुं असां वधायूं। इन झूठे धन ते अभिमान न कयूं, इहो कंहिंजो रहियो कोन्हे। हू सचो खजानो जेको आहे उहो असांखे गॾु करिणो आहे, जेको गॾु हले बि। हे दाता मूंखे सुमति ॾेई, जीअं कंहिंखां बि बदिले वठण जी भावना अंदर में न रखां। सदाईं सभिनी जी भलाई ऐं सुमतीअ जो दान ई तुंहिंजे दर तां घुरंदो रहां। सुमत इहा ॾे त कंहिंखां बि बदिले वठण जी भावना मन में ई न अचे असांखे। ॿियनि सभिनी लाइ बि सुमत जो दान घुरऊं, सभिनी खे सुमत ॾे। साईं असांजो तूं अर्ज़ अॻाए, सारी दुनिया खे तूं भगत बणाए, सभिनी खे सुमत हुजे त न केरु कंहिंसां वेर ज़ेर रखे, न कंहिंसां केरु विड़े, न झगड़ा करे, न केरु कंहिंजी गिला करे। इहा प्रार्थना साईं खे कयूं। पर पहिरियों त पंहिंजे लाइ सुमत घुरणी आहे। असांजे मन में वेर भाव द्वेष साड़ उहो न हुजे कंहिंजे लाइ बि। केरु कीअं बि हले, असां सभिनी सां सुठो हलूं, अहिड़ी सुमत घुरऊं। पर असां ईअं चऊं कयूं नथा। इहा ॼण कॾहिं मूंसां सुठो हली आहे छा? झटि उहा भावना अची थी वञे वेर भाव जी। पाण हीअं थी हले त मां बि हीअं हलां, पाण 2 लफ़्ज़ ॻाल्हाए त असां 4 ॻाल्हाए छॾियूं। पर पोइ कर्म त असांजो ठहंदो थो वञे न, जेतिरो ॻाल्हाईंदासीं। तंहिंखां जेतिरो थिए केरु ॻाल्हाए त चुप करे ॿुधिजे, बसि सहन कजे। साईं असांजो तूं अर्ज़ अॻाए, साईं असांजो तूं अर्ज़ अॻाए, सारी दुनिया खे तूं भगत बणाए, सारी दुनिया खे तूं भगत बणाए। साईं असांजो तूं अर्ज़ अॻाए, साईं असांजो तूं अर्ज़ अॻाए, सारी दुनिया खे तूं भगत बणाए, सारी दुनिया खे तूं भगत बणाए। हर को सदाई सिर रहियो आ, पाउ न कोई सदाई, हर को सदाई सिर रहियो आ, पाउ न कोई सदाई। हिक जाई सभु बालक आहियूं, भाउ न कोई सदाई, हिक जाई सभु बालक आहियूं, भाउ न कोई सदाई। अहिड़ो को महर जो मी
भगते बणाए, सारी दुनिया के तू भगते बणाए। साईं असांजो तू अर्ज अगाए, साईं असांजो तू अर्ज अगाए, सारी दुनिया के तू भगते बणाए, सारी दुनिया के तू भगते बणाए। सभिनी लाइ इहा प्रार्थना कयूं त मूंखे बि सुमत ॾे, पर ॿियनि खे बि सभिनी खे सुमत ॾे त हर को प्रेम सां रहे, हर को सदाए शेर रहियो आहे, हर को चए मां वॾो, पार न कोई सदाए, कोई नंढो त कंहिंखे सदाए कोन थो पाण खे त मां नंढो आहियां। हिक जा ई सभु बालक आहियूं, पर भाउ न कोई सदाए, आहियूं त हिक जा ई बालक न, पर भाउ वांगुरु रहूं था छा? ईअं रहणो आहे असांखे, भाउ भाउ थी करे सभिनी सां प्रेम मिठो ॻाल्हाइण, हिकु परिवार थी करे रहणो। पोइ न कंहिंसां वेर थिए, न साड़, न कंहिंजी गिला कयूं, न कंहिं ते क्रोध कयूं, हिकु ई जो परिवार थी वियासीं। जॾहिं सभिनी खे पंहिंजो सम्झंदासीं त इहे अवगुण असां मां निकिरंदा, न त गुस्सो त हर कंहिंखे ॼण नक ते चढ़ियो पियो आहे, ऐं गुस्सो आहे बि केॾो ख़राबु, इहो बि सम्झूं था, सम्झंदे हूंदे बि नथा कयूं, सम्झूं था न गुस्सो ख़राबु आहे, पोइ बि छो था कयूं, तेॾी महिल छो भुलिजी था वञूं। इहे ॻाल्हियूं मन खे 24 कलाक सम्झाइणियूं, 8 पहर हुनखे पको करिणो आहे। मन खे हिकु हिकु अखर करे ऐं सम्झाइणो आहे मन खे, ॿार वांगुरु, तॾहिं हू सम्झंदो। ऐं हिकु दफ़ो पको थी वेंदो न, पोइ मन न फिरंदो अथव। संतनि पहिरियों मन खे वस में कयो आहे, मन जो वस हूंदो त पोइ बसि न, पोइ जिते बि घुमूं फिरूं, खाऊं पीऊं, हलूं चलूं, पर पहिरियों मन खे सम्झाइणो आहे, बसि पंहिंजे मन खे पाण सम्झाइणो आहे। हे मुंहिंजा प्रभु, जेकी मां चाहियां सो जेकॾहिं अव्हां जे मौज अनुसार न हुजे त उनजे पूरे थियण में रुकावट विझो। इहो कुझु करायो जेको अव्हां जे मौज अनुसार हुजे। असां जेको चाहियूं अगरि उहो उनखे न वणे त चए थो उहो कमु ई न कराए, जेको तोखे वणे उहो मूंखां कमु कराए। इहा प्रार्थना उनखे कयूं। असां त चवंदासीं जीअं असां चाहियूं ईअं थिए, नथो थिए त भॻवान ते बि क्रोध था कयूं, हुनखे बि शिकायतूं त हे कमु मुंहिंजो छो न थियो, हे कमु मुंहिंजो छो न थियो, कंदा आहियूं न ईअं। पर शिकायत छॾे असां ॾींहं राति शुक्राना हुनजा कयूं। बसि हिकु थोरो हुनजो लाहे न सघंदासीं असां। शिकायत त माना मौक़ो ई न ॾियूं मन खे शिकायत करण जो। ॾींहं राति शुक्राना ॻायूं न 365 ॾींहं, तॾहिं बि घटि आहिनि। हुन एॾा कुर्ब असांजे मथां कया आहिनि। केॾा सुख ॾिना अथई। जीअं वणे ईअं कयूं था, जेको घुर्जे उहो खाऊं था, जंहिं शइ ते दिलि थिए उहा वठी खाई था सघूं। इहे सुख घटि कोन्हनि। सभिनी खे सभु शयूं न मिलंदियूं। हिकिड़ो फ़क़ीर हो, उहो चए पियो मूंखे सम्राट थियणो आहे। ॻूण विछाया हुते वेही रहियो, कटोरो रखी भीख पिनाइण। सभु चवनि भई भिखारी आहे तूं, सम्राट कीअं थींदे? सभिनी खे चए न मूंखे सम्राट थियणो आहे, मूंखे सम्राट थियणो आहे। सम्राट माना वॾो राजा जेको थींदो आहे, सभिनी खां वॾो।
साल गुज़रंदा वियासीं, ॿुढो थींदो वियो, आख़िर मरी वियो। मरी वियो त हिन जो सभु करे आयसि क्रियाक्रम, जेके हिन जा कपिड़ा वपड़ा, जेको पोटली पई हुअसि, कटोरो, उहो सभु फिटो करे आया, नंदीअ में गुण खयनि सभु। त चवनि पिया केॾा साल थिया आहिनि, हिते ई वेठो आहे धरतीअ ते, त धरती बि ॼण किनी थी वई आहे। उतां उथे ई न पियो, उते ई खाए पियो, उते पीए पियो, सुम्हे पियो, उते ई गुण ते। त धरती खणी खोटियनि, अॻे त कचियूं मिटियूं हूंदियूं, धरती जो खोटियनि त अंदरां खजानो निकितो, सॼी देग भरियल, सोन चांदी हीरा लाल जवार। त सभु पिया चवनि ॾिस चरियो हो न, खाली रुगो चए पियो सम्राट थियणो आहे, सम्राट थियणो आहे, सम्राट थियणो आहे। थोरी महिनत करे हे ज़मीन खोटे आ त खजानो हेठां ई पियो होसि, पर उहा कयईं ई कोन। असां बि ईअं आहियूं, ॿाहिरें धन दौलत में हे खपे, हू खपे, हू खपे, पर अंदरि जाती पायूं ई कोन था, जेको अखुट खजानो अंदरि आहे। परमात्मा अंदरि वेठो आहे, उनखे ॾिसी नथा सघूं, अंदरि निहारियूं त ॾिसणु अचे न, उहो कयूं कोन था। त उन भिखारीअ जहिड़ा असां मूर्ख आहियूं, अंदरि जाती पायूं त असां केरु आहियूं, किथां आया आहियूं, किथे वञिणो आहे असांखे, उहा सभु ख़बर पइजी वञे। पर असां ॿाहिरि पिया था भिटकूं। हा, हिकु संत वटि हिकिड़ो जगियासू वियो, दर थो खड़काएसि, त संत पुछेसि थो केरु, त चएसि थो बाबा मां इहो ई त पुछणु आयो आहियां, त मां केरु आहियां। चईसि हलिया हलिया अंदरि, तो जहिड़नि जी हिते घुर्ज आहे। अभी जेके चवनि मां हे आहियां, मां हे आहियां, मां राजा आहियां, मां वज़ीर आहियां, मां फलाणो आहियां, उन्हनि लाइ हिते दर न खुलंदो। तो जहिड़ा हिते खपनि, हलिया। उन संत लीलाशाह चयो न कि टेऊंराम हिकु संत खां पाण पहिरें पवंदा आहियूं संत खां, हा, पोइ पुछंदा कान आहियूं त बाबा सुञाणो था, त जलगांव वारा जेके गोदड़ीअ वारा न बाबा हरदास नाम, उन खां ईअं सभु पहिरें पयूं पुछेसि थो हिकिड़ो ॼणो बाबा सुञाणो था। चईसि बाबा असां पाण खे ई कोन था सुञाणूं, तोखे कीअं सुञाणंदासीं त तूं केरु आहे। अहिड़ा संत थी करे बि चवनि असां पाण खे कोन सुञातो आहे, त असां केरु आहियूं, किथां आया आहियूं, किथे असांखे वञिणो आहे। संतनि सां बि चवंदा आहिनि कंहिंखे ॻाल्हाइण जो ॾांहुं हुजे। पाण संतनि खां ईअं पुछंदा आहियूं ठीकु आहियो, त चवंदा आहिनि संतनि खां ईअं न, हू त सदाईं ठीकु आहिनि न, तव्हांजो शरीर ठीकु आहे, ईअं पुछिजे। उहो किथे आहे असांखे ॾांहुं आहे? हा, ईअं न, भई संतनि खां ईअं न पुछो ठीकु आहे। ऐं ॿियो इलाही पैसा घोरे करे संतनि खे ॾींदा आहिनि, उहो घोरे करे कॾहिं संतनि खे न ॾिबा अथव पैसा, न, ईअं ई रखंदा आहिनि। केरु लोली ॻाराए, लाॾो ॻाराए, घोरियल पैसा संतनि खे न ॾिबा आहिनि। घोरियल पैसा उहे जेके दुकड़ वॼाइनि उन्हनि खे ॾिबा आहिनि, घोर उन्हनि खे ॾिबी आहे। संतनि खे ईअं ई रखजनि, घोरजनि न, ॾेखारिजे न त मां घोरियल न ॾिबा आहिनि। मां इलाही दफ़ा इहा ॻाल्हि कई आहे, पर तॾहिं जेसि ताईं सम्झूं, के सम्झनि के नथियूं अञा सम्झनि। शादियुनि में कीअं बैंडुनि बाजनि वारनि खे ॾींदा आहियूं, घोरियल उन्हनि खे ॾींदा आहिनि।
अहिड़ो कर्म ई न कर जो जज जे मुंहं मां कौड़ी सजा जो ॿुधी दिलि ई दहिलजी वञई। अहिड़ो कम ई न कर जो अहिड़ी सजा जज जे मुंहं मां करड़ी निकिरे जो दिलि दहिलजी वञे। सोचे सम्झी तंहिंखां कमु कयूं त सजा न मिले असांखे। ॿियो हुते त पूरो न्यावन, हुते कंहिंजी पास खातिरी कोन हलंदी, चालाकी कोन हलंदी, हुते रिश्वत कोन हलंदी। हिते ॿाहिरि त रिश्वत ॾेई हुनजी सुञाणप ॾेई हुनजी सुञाणप ॾेई कुझु कमु कराए वठंदासीं। हुते त इहो न हलंदो न, हुते त सच सच आहे। त कमु ई अहिड़ो कयूं जो जज जेको वेठो हुजे न उनजे वात मां भई सजा न निकिरे असांजे लाइ। माफ़ीअ लाइक़ु बणिजऊं हुते, अहिड़ा कम कयूं। हे मुंहिंजा मालिक, मूंखे लॼ थी अचे कहिड़ो मुंहुं खणी तव्हांखे वेनती करियां। जॾहिं बि सोचींदो आहियां त ॾिसां थो अवां केतिरा ई भेरा सम्झायो आहे, मगर मां ग़लतियूं कंदो ई रहियो आहियां ऐं अञा ताईं पियो करियां। दुश्मन मन मूंखे उन्हीअ तरफ़ ज़बरदस्ती कीले थो वञे जंहिं तरफ़ मां वञणु नथो चाहियां। अखियुनि ॾे बि अंधो बणाए थो छॾे। मां तमामु शर्मसार आहियां, मूंखे माफ़ करियो, मूंखे माफ़ करियो। अहिड़ा असांजा कर्म कयल आहिनि जो माफ़ी घुरण वेनती करण बि असांखे लॼ थी थिए। हे गुरूअ खे सिख थो चए त मां कहिड़े मुंहं सां तव्हांखे वेनती कयां। कई दफ़ा तव्हां मूंखे सम्झायो आहे पर मां वरी उहे साॻा ई कर्म असां कयूं था। असांखे संत घटि था सम्झाइनि छा? हे शास्त्र जेके आहिनि उहे असांजे लाइ त ठहिया आहिनि। रोज़ जो पढ़ूं था त छा हिन मां सिखिया आहियूं, छा सम्झायूं? तेॾी महिल ईअं लॻंदो आहे न बराबरि सच आहे, हीअं न कजे, हाणे न कंदासीं, हाणे न कंदासीं। साॻो हितां उथूं था पोइ साॻो उहे ई लाटू, उहे ई चुग। जेतो मां वञणु नथो चाहियां ओॾे बि मन गीले थो वञे। मन अहिड़ो आहे, मन ते एतबार कोन्हे। मन खे ई बसि वस में करणो आहे, कुझु न। मन वस में थी वियो न त पोइ असां बादशाह आहियूं। हुन ॾींहुं ॿुधाई न हिकिड़ो फ़क़ीर रस्ते ते वेठो त राजा जी सवारी थी अचे। हे विचो विच वेठो फ़क़ीर त सभु चवण आयसि भई परे थी राजा जी सवारी थी अचे, हाथियूं घोड़ा पुठियां अचनि पिया था, रथ ते राजा चढ़ियल आहे, परे थी वञ। त हे ॿुधे ई न, चईसि छो परे थियां? चईसि राजा थो अचे। हे कुझु ॿुधे ई न। नौकर चाकर जेके हुआ राजा खे चवण विया भई राजा हुते फ़क़ीर वेठो आहे, हू कुझु ॿुधे ई नथो, परे बि नथो थिए। चऊंसि था परे थी वञ त परे थिए ई नथो। चऊंसि था राजा थो अचे त हू चए थो उहो राजा आहे त मां महाराजा आहियां। उहो नौकरनि खे ईअं पियो चए, उहो राजा आहे त मां महाराजा आहियां। चई ईअं ई थो चए। राजा लही आयो रथ तां। चईंसि त फ़क़ीर साईं तूं भई हे छा थो करे? परे थी वञ त हे सभु लंघनि न, हाथियूं घोड़ा इहे कुचले वेंदई तोखे त चईसि तूं केरु आहे? चईसि मां राजा आहियां। चईसि तूं राजा आहे त मां महाराजा आहियां। चईसि तूं किथां जो राजा आहियो? महाराजा खे। चईसि तूं किथां जो राजा आहीं? चई मां हिन मुल्क जो राजा आहियां। त चईसि मां मन जो महाराजा आहियां। चईसि हाथियूं घोड़ा इहे लश्कर मूंखे सभु आहिनि, तो वटि आहे इहो? त चईसि मूंखे हिनजी घुर्ज ई कान्हे, हिनखे मां छा कंदुसि? चईसि मूं वटि एॾो खजानो आहे। चईसि हुन खजाने खे मां छा कंदुसि? मूंखे खपे ई कोन, मुंहिंजो कोई दुश्मन ई कोन्हे त मां लश्कर रखी छा कयां? खजाने जी मूंखे घुर्ज कान्हे, तो वटि हुजे ई भले, तुंहिंजा दुश्मन अथई। पोइ राजा हुनखे पेरे थो पए, चईसि तो बराबरि आहे, तूं बादशाह आहीं, मां राजा आहियां, तूं महाराजा सचो आहे। राजाउनि खे त भउ हूंदो आहे नी, मतां ॿियो राजा चढ़ाई करे अचे, मुंहिंजो राज खसे वञे।
खजानो लुटे वञे। देश दुनिया जा सरताज आहिनि। वे राजाउनि जा बि महाराज अथई, बिना फौज बेपरवाह अथई, बिना फौज खजाने जे शाह आहिनि। शाह आहिनि, हिकु तवकल सां अला आहिनि। उन्हनि खे खजाने जी घुर्ज ई कान्हे, सची ॻाल्हि आहे न, काॾे कंदा। हा, निर्भय हूंदा आहिनि न। संत निर्भय हूंदा आहिनि, फ़क़ीर फ़क़ीरी चोलो ॾाढो वॾो आहे। हा, फिक्र की फाकी करे सो है फ़क़ीर। फिक्र खे बि खाई वञे, फाकी खाईंदा आहिनि न, फिक्र खे बि जेको खाई वञे उहो थिए फ़क़ीर। हद टपे सो थे ओलिया, बेहद टपे सो थे पीर। हद बेहद ॿई टपे सो थे फ़क़ीर। ताड़ी तो वजाए। फ़क़ीरी एॾी फ़क़ीरी आहे ॾाढी मुश्किल, वॾे सिरड़ो रखण हथ ते। उन्हनि सिर वॾे पंहिंजे हथ ते रखिया आहिनि, तॾहिं फ़क़ीर थिया आहिनि। ग़रीबनि जो ग़ुलाम थियण, इहो आहे हक़ फ़क़ीरनि जो। ईअं ई कोन थिया आहिनि फ़क़ीर, ईअं ई नाला कोन थिया आहिनि उन्हनि जा। एॾो उन्हनि कयो आहे। सहन था, जोग पचाया अथनि ॾाढा। मातू ऐं राम ॿई एॾो विड़नि, उते दरबार में बाबा टेलियारा में दरबार में मातू ऐं राम कोन्हे, ॾाढो विड़नि पाण में, एॾो विड़नि, पर साईं हिकु अखर न पिया तुरनि, साम्हूं निहारे खिलनि पिया, ॿई हिक ॿिए खे ॻाल्हाइनि पिया, पर हिकु अखर साईं न ॻाल्हाइनि। इन्हनि जा माना ग़रीब जा ग़ुलाम थी विया आहिनि, ॾिसी करे खिलनि पिया, वेठा आहिनि छा था कनि, असांजे निहारे ईअं न पिया कनि। त इहे आहिनि संत जेके ग़रीबनि जा ग़ुलाम था थी वञनि। ग़रीबनि लाइ त सभु कनि था न संत। लथा चढ़िया साईं जा ॿुधाई 16 दफ़ा। हा, हिकु माईअ वटि साईं लहणाराम साईं लालाराज खे वठी विया, मंडोदरी कराईंदा आहिनि न, त हिकु माईअ जे घर विया, मथे ॾाकण ते ॾाकण चढ़ी ऐं घर हुअसि, त अञा सुबुह मस थियो, त माईअ जो दर खोलियईं त ॾिठईं साईं लालाराज खे, त चईंसि अञा सुबुह मस थियो आहे, मस हाणे उथिया आहियूं त आयो आहे पिनण, वञी हींअर मूंखे कमु आहे। चईंसि चङो पोइ थो अचां। हेठि लही विया, साईंअ खे चईंसि अञा माई हाणे उथी आहे, वरी उते घड़ी वेही रहिया, वरी ॿियो दफ़ो चढ़िया, त वरी दर खोलियईंसि, त चईंसि वरी एतिरे में आयो आहे, अञा मां कपिड़ा ई कोन धोता आहिनि, कपिड़ा थी धोआं। चईंसि चङो वरी थो अचां, वरी टियों दफ़ो चढ़िया, वरी चईंसि अञा रोटी काथे कई आहे, अञा कम पिया आहिनि। इहे 7 दफ़ा ॾाकण लथा ऐं 7 दफ़ा चढ़िया। जॾहिं 7हों दफ़ो चढ़िया नी त माईअ जूं अखियूं खुलियूं, चईंसि मां तोखे हेॾो ॻाल्हायो आहे, हेॾा तोखे दड़का ॾिना आहिनि, 7 दफ़ा तोखे हेठि लाथो आहे त तूं वरी चढ़ी आयो आहे, एॾो तो मन खे मारे छॾियो आहे। चईंसि छा कयां, मूंखे गुरूअ जो वचन आहे त हिन माईअ खां वठी अच। माईअ सॾु कयईंसि अंदरि विहारे ऐं खिचड़ी चाढ़ी वई, उहा खारायईंसि ऐं भिक्षा ॾिनईंसि। ईअं कयो अथऊं, केरु करे ईअं। हिकु दफ़ो सुबुह खां निकिता, शाम जो आया त हिकु वाङण, हिकु पटाटो, हिकु टमाटो ऐं एतिरी अटे चपटी खणी आया। त माता जन था चवनिसि साईं लहणाराम खे त दातार सुबुह जो वियो आहे, शाम अची थी आहे, त हे मिलियो अथसि, छो थो मोकिलेसि, उस में सॼो ॾींहुं पिनियो आहे। त साईं लहणाराम चयईंसि चिब ख़बर काथे थी पवई, इहो कट वाङण अधु किनो, चईंसि अधु किनो जेको आहे उहो फिटो कर, जेको सुठो निकिरे विझ देग में, टमाटो बि हीअं फिथल हो, चईंसि अधु फिटो कर, अधु विझ देग में, जंहिंजो पवंदो उन जो भलो थींदो, कणो बि जंहिंजो अॻा में,
ऐं अहिड़ा कम केरु करे? पोइ माता जन वो वाङण बि कटे अधु फिटो कयनि, अधु विधनि, पटाटो बि ईअं कटे ऐं विधनि, टमाटो बि अधु फिटो कयनि, अधु विधनि ॾेई ॾिनो। त जंहिंजो पवंदो उनजो त सजायो थियो नी। धिके धर्म कीअं कराइबो आहे, ईअं कराइबो, पर वचन खणण वारो बि हुजे नी। जीअं चवंदासीं ईअं कंदा हुआ, जीअं साईं चवनि। पोइ नाला गॾु उन्हनि जा साईं लहणाराम चई विया, जॾहिं पहिरियों साईं लालारा जेके गादीअ ते विहारियनि न, त सभु माण्हू चवनि पिया त साईं कंहिंखे गादीअ ते विहारियो अथई, हिनखे अकुल काथे आहे, हे छा कंदो, हिनखे कुझु ॾांहुं ई कोन ईंदो आहे। त साईं लहणाराम चयो त लालदास जी मुंहिंजी पूॼा रुपयो थी आहे, त लालदास जी 1.25 रुपयो पूॼा थी। वाकई 1.25 रुपयो थी। साईं लहणाराम खां वधीक साईं लालाराज खे माण्हू सुञातो। हा वचन त बि चवंदा मां कुझु कोन, मां भक्ति कोन कई आहे, मां भक्ति कोन कई आहे, त पाण खे ईअं चवंदा। हा पर वचन अॼु बि हलनि था न हुननि जा, जेके जेके बि चया अथनि। उन्हनि खया वचन, असां खणूं कोन था त पुठियां रहिजी विया आहियूं। हा ॿुधाए खंडवा में हिकु भाईअ जे सेठ जे पुट जी शादी हुई, त ॼञ निकिरंदी आहे न, त उते त घोरींदा आहिनि न ॾाढा पैसा। उहो अॻे जेके हुआ 2 रुपया 5 रुपया बि हलंदा हुआ, घोरनि पिया। त साईं लहणाराम हुन सेठ खे चवनि त मूंखे बि ॾे पैसा। सेठ ॾिएसि न, वरी चयसि त टको खणी कढी ॾिनईसि सेठ। त दादी जन उते हुआ, दादी जन त सभु चई ॾींदा हुआ नी। साईं लहणाराम खे था चवनि त साईं छो घुरियईसि टको, ॾिनई त इहो टको नी, हुननि खे नोट पियो ॾिए, तोखे त टको ॾिनई न, छो घुरियईसि? चयईसि इहो टको बि हुनजा केच कंदो, 8 ॾींहं सेठ मरी वेंदो। साईं ईअं चयो त सही, पर हाणे ॿिया सभु थोरी मञींदा। दादी जन खे त पक हुई त बराबरि इहो 8 ॾींहं मरंदो, पर जेके ॿिया आसे पासे में बीठा नी, उहे चवनि असांखे हाणे ॾिसणो आहे त इहो 8 ॾींहं मरे थो की नथो मरे सेठ। हीअं हिन जो संत अहिड़ो जो पिटे थो माण्हुनि खे, उहे वरी ईअं पिया चवनि त तव्हांजो संत पिटे थो माण्हुनि खे। दादी जी भई असांजा संत पिटींदा कान्हनि, पर हू अंतर्यामी आहिनि, कुझु हिननि ॾिठो हूंदो। त बराबरि 8 ॾींहं उहो सेठ मरी वियो, जेके चवनि पिया उन्हनि बि ॾिठो। पोइ दादीअ वटि आया साईं वटि, चईसि बराबरि तुंहिंजो संत जेको अथई न पहुतल अथई। पोइ दादीअ सॼी ॻाल्हि करे ॿुधाईंसि त घुरी करे जेको टको हुन खां वरितो अथई न, इहो टको हुनखे कमु ईंदो हुते। शादीअ में त घणेई था लुटायूं, टके लाइ बि ईअं केरु करे नी जॾहिं, त हुनजो सुठो कर्म हिकु बि कयल ई कोन हो, त कुझु त आॾो अचेसि। अहिड़ा कम असांजनि संतनि कया आहिनि, अहिड़ा केरु करे। माना पाण खे मारे मिटी करे छॾियो आहे, कुझु बि न सम्झंदा पाण खे। वाह त त्रिकालदर्शी अंतर्यामी सभु ख़बर पवंदी आहे। मन में खाली जेको चऊं त उहा ख़बर पइजी वेंदी आहे त हिन जे मन में इहे हले थो। मां पंहिंजी ॻाल्हि इलाही दफ़ा ॿुधाई आहे, सफ़ा नंढड़ी हूंदी हुयमि त मां चवंदी हुयमि साईं मुंहिंजो नालो ई यादि नथा कनि,
असांजूं भेनर तॾहिं बि वॾियूं हुयूं, शीला, पुष्पा, शकू, उन्हनि खे सभिनी खे यादि कंदा हुआ, माना संदसि नाले सां सॾु कंदा। मां चवंदी हुयमि साईं मुंहिंजो नालो यादि ई नथा कनि। त उन ॾींहुं सत्संग त आया त मुंहिंजे भेण खे पेड़ो था ॾियनि, शीला खे, चयोसि आहे उन सलूअ खे ॾिजां, उहा चए थी साईं मुंहिंजो नालो यादि करे। अहिड़ा अंतर्यामी हुआ। पर असां घुरी घुरी बि कच था घुरूं, सच जी मांग ई नथा कयूं। हू त ॾियण लाइ तयारु आहिनि, उन्हनि वटि त सभु कुझु आहे, अखुट खजानो अथनि। पर असांखे इहे वणी वियो आहे, कूड़ कूड़ वणी वियो आहे न, जो सच घुरूं ई कोन था। हू त सच जो सौदो खणी ऐं हिते आया आहिनि। हिकु संत चोलो पियो छॾे त रोए पियो, त सिख शेवक जेके वेठा हुअसि चवनि पिया बाबा छो था रो, तव्हांखे बि मौत जो डपु थो थिए? त चईंसि न मौत जो डपु मूंखे कोन थो थिए। त चईंसि त पोइ छो था रो, असांखां काई ग़लती थी वई आहे, शेवा में काई भुल थी वई आहे, असां तव्हांजो चवणु न मञियो आहे, आज्ञा न मञी आहे, तव्हांजी शेवा सुठी न थी आहे। चईंसि न शेवा बि मुंहिंजी ॾाढी सुठी थी आहे, तव्हां सभु कयो आहे। चईंसि पोइ छो था रो? चईंसि रोआं इन करे थो त मां जेको सौदो खणी आयो हुउसि तव्हांखे ॾियण लाइ, उहो कंहिं वरितो ई कोन्हे, उहो वापसि थो खणी वञा, तॾहिं तो मूंखे रोअणु अचे। तव्हांजो दुकानु खोले वियो, सॼे ॾींहं में सुबुह खां राति ताईं केरु ग्राहक न चढ़ेव त तव्हांखे रोअणु ईंदो नी? चईंसि हा ईंदो। चईंसि पोइ मां इन करे चयो त मूंखां कंहिं सौदो सच जो वरितो ई कोन्हे, जीअं खणी आयो आहे ईअं खणी थो वञा वापसि। हू त असांजे लाइ घणेई कनि था, पर असां उन्हनि खे अञा सुञाणो ई कोन था संतनि खे। त हू असांजो भलो करणु आया आहिनि। अॻे मां ॿुधायोमांव त जेपी वासाणी पिया ॿुधाइनि त मां हिकु हंधि वियुसि, सूरदासनि जी स्कूल हुई, 120 सूरदास हुआ। त मूंखे उते भई सॾु कयनि ऐं चयनि त हिननि खे कुझु ॿुधाए वचन। त चईं मां चयोमांनि त तव्हांखे बि दिलि थींदी हूंदी न त जेकर मूंखे अखियूं हुजनि असांखे त असां दुनिया ॾिसूं, रंग ॾिसूं, रूप ॾिसूं, सिज ॾिसूं, चंड ॾिसूं ऐं बाग बहारियूं ॾिसूं, पंहिंजा प्यारा ॾिसूं, माउ ॾिसूं, पीउ ॾिसूं, भाउ भेण सभु ॾिसूं। या तव्हांखे दिलि थींदी हूंदी न त जेकर नृत्य हुजे त असां इहो सभु ॾिसूं। जंहिंखे दिलि थींदी हुजे उहे हथ मथे कनि। त 119 ॿारनि हथ मथे कयो, 119, हिकु ॼणे न कयो मथे। चई मां वाइड़ो थी वियुमि त सभिनी हथ मथे कयो आहे, हिन हिकिड़े ॼणे छो न मथे कयो आहे? चई मां हुननि वॾनि खां पुछियो, जेके हुननि जा टीचर्स मथां हुआ, त हे ॿुधी त सघंदो आहे न? त चई हा ॿुधी सघंदो आहे। त चईसि तूं ॿुधी थो सघीं न? चईसि हा। चईसि पोइ तोखे दिलि नथी थिए त मूंखे जेकर नृत्य हुजे त मां ॾिसां दुनिया जा रंग रूप जीअं ॿिया ॾिसनि था, पंहिंजे माउ खे ॾिसां, पीउ खे ॾिसां, भाउ खे ॾिसां, भेण खे ॾिसां, मां सभु ॾिसां, उहो नथो थिए ई तोखे? चईसि न। चईसि छो? चईसि मूंखे दिलि कीअं थिए, मां ईअं थो सम्झां त भॻवान जी मौज ई इन में आहे न त मूंखे अखियूं न हुजनि, तॾहिं त मूंखे सूरदास ठाहियो अथई। पोइ मां भॻवान जे इच्छा जे विरुद्ध कीअं वञा? मां उहा इच्छा ई छो कयां त मूंखे अखियूं हुजनि त मां हे ॾिसां? इन करे मूंखे इच्छा नथी थिए त मूंखे अखियूं हुजनि। जेपी वासवाणी पियो चए, मां उनखे पेरे पियो उथी करे त सूरदास तूं कोन आई, सूरदास मां आहियां। जो मां इहो छो न सम्झी सघियुमि त भॻवान जे इच्छा जे विरुद्ध न वञूं असां।
जेका उन जी मौज हुजे उन में असां वाह वाह कयूं। लख रुपए जी ॻाल्हि आहे न इहा, त असांखे त छा न ॾिनो अथई भॻवान, काई बि कमी रखी अथई। पोइ बि केॾियूं था दाऊं ॾियूं। जेको उनखे वणे वाह वाह। बोलो सतगुर देव भगवान की जय। साईं दादा राज दिया रहमत अपार, गम न रहियो मत हरदम बहार, ॾाढो गुरु ज्ञानिया मुंहिंजो शावनि जा कंदो महिरबानिया मुंहिंजो ओ साईं लाला राज दिया रहमत अपार, गम न रहियो मत हरदम बहार, ॾाढो गुरु ज्ञानिया मुंहिंजो शावनि जा कंदो महिरबानिया मुंहिंजो शावनि जा। ओ सिर रखियो जॻहि मूं साईं रहमत जो अथड़ो घुमायो, सिर रखियो जॻहि मूं साईं रहमत जो अथड़ो घुमायो। मूंखे बाबर गले सां लॻायो, मूंखे बाबर गले सां लॻायो। बख़्शे थो अवगुण मूं, बख़्शे थो अवगुण मूं, कंदो महिरबानिया मुंहिंजो शावनि जा कंदो महिरबानिया मुंहिंजो शावनि जा। ओ साईं लाला राज दिया रहमत अपार, गम न रहियो मत हरदम बहार, ॾाढो गुरु ज्ञानिया मुंहिंजो शावनि जा कंदो महिरबानिया मुंहिंजो शावनि जा। हरे खुशी जहान में माता सतगुर जे रहमत सां पाती, खुशी जहान में माता कामिल जे रहमत सां पाती। न रहियो फिक्र को मिटी चिंता वही गणती सारी, न रहियो फिक्र को मिटी चिंता वही गणती सारी। सुख सारा दूर थिया मुंहिंजा गम सारा दूर थिया, कंदो गुरु ज्ञानिया मुंहिंजो शावनि जा। ओ ॾाढो नाशानिया मुंहिंजो शावनि जा। ओ साईं लाला राज दिया रहमत अपार, गम न रहियो मत हरदम बहार, ॾाढो गुरु ज्ञानिया मुंहिंजो शावनि जा। ओ कंदो महिरबानिया मुंहिंजो शावनि जा। बणी रहे अनोखी हिन परदेसी प्रीतम सां यारी, बणी रहे अनोखी हिन परदेसी प्रीतम सां यारी। श्री राम
तुलसी प्यारी, श्री राम बरसाने बाबरी का तुलसी प्यारी। सतगुर की राखो आनंद बाबल की राखो संग विगतानिया संग सावनिता संग भरतानिया संग सावनिता। ओ मुझे लाला राज दिया रहमत माता हरदम्बा गुरु सानिया सिंधु सावनिता संगो भरतानिया सिंधु सावनिता। मुझो सतगुरु सदाम ससाणाए जैसे हरिओ मुखे जो पाणाए लाला राज सदा ससाणाए जैसे हरिओ मुखे जो पाणाए। निर्वाणी के नजर देखी गई गई से मेरे दिल मान मान आए मुझो सतगुरु सदाम ससाणाए जैसे हरिओ मुखे जो पाणाए लाला राज सदाम ससाणाए जैसे हरिओ मुखे जो पाणाए। मिठो गुरु गरीब निवाज आए मिठो सदा उन्नय के नाज आए मिठो गुरु गरीब निवाज आए मिठो सदा उन्नय के नाज आए। रहे तो सार सदा मुझी रहे तो सार सदा मुझी जानी जान आए मिठो सतगुरु सदाम ससाणाए जैसे हरिओ मुखे जो पाणाए लाला राज सदाम ससाणाए जैसे हरिओ मुखे जो पाणाए। सतगुरु कयो एहसान आए जिन्हें जीवन में आई मान आए मुझे सतगुरु कयो एहसान आए मुझे जीवन में आई मान आए। मुझे जीवन अंधेरे में मुझे जीवन अंधेरे में निशान आए मुझे सतगुरु कयो ससाणाए जैसे हरिओ मुखे जो पाणाए लाला राज सदाम ससाणाए जैसे हरिओ मुखे जो पाणाए। मुखे सतगुरु पैसे जो सहारो है भरचोई नाम में जो प्यारो मुखे सतगुरु पैसे जो सहारो है भरचोई नाम में जो प्यारो। कया कुर्बान जिंदगी कया कुर्बान जिंदगी ये मोतिया जान आए मिठो सतगुरु सदाम ससाणाए जैसे हरिओ मुखे जो पाणाए लाला राज सदाम ससाणाए जैसे हरिओ मुखे जो पाणाए। जो सतगुरु रूहानी है हरे राम के ज्ञान संतो करे मिठो सतगुरु रूहानी है हरे राम के ज्ञान संतो करे। मुझे सवारो दिन मुझे सवारो दिन ससान आए मिठो सतगुरु सदाम ससाणाए जैसे हरिओ मुखे जो पाणाए लाला राज सदाम ससाणाए
थोरा ॾींहं अथव, इहे 30 ॾींहं इलाही न थिया, सफ़ा थोरा आहिनि। ऐं जंहिंखे बि दुख, कहिड़ो बि दुख हुजे, उते ॾेई विराईंदासीं। हिन में जेको विझंदो न घर वेठे दुख लाही वेंदा, उहे अंतर्यामी लाहे छॾींदव दुख। उते कमी कोन्हे कहिड़ी, भरियल भंडार आहिनि, पर तव्हांजे दुख लाहिण जे करे हिते मांग काई हिते मांग काई न आहे। कोई रुपयो रखे आहे, भले रुपयो रखो, हो चओ न मेलो था मनायूं सची मौज था मनायूं, मेलो था मनायूं सची मौज था मनायूं। ओ हलो हलो ओ वठी हलो, ओ हलो हलो ओ वठी हलो। चितौड़ में दीदी वेराईंदा डरी, चितौड़ में दीदी वेराईंदा डरी, विराईंदा डरी त दुख वेंदा लही, विराईंदा डरी त दुख वेंदा लही। उहा मीना ई ॾेराणी दीदी पाणी कोठो किरी पियो हुअसि टंगुनि ते। असां तेॾी महिल इहो भॼन ॻायोसीं, हुनखे एॾो अनुभव थी वियो, अञा ताईं वञूं त पहिरियां चयो मुंहिंजे घर अचो, पोइ होॾे वञूं। हिन में जेको बि हाज़िरा हजूर लाला ख़ुदा विच में वेठा आहिनि। तव्हां जेको बि हिन में रुपयो विझंदो न, उनजा दुख दूर थी वेंदा। घर वेठे वञिणो बि न पवंदो, डॉक्टर वञिणो न पवंदो। चितौड़ में दीदी वेराईंदा छुआरा, वेराईंदा छुआरा, वेराईंदा छुआरा त वञी तुंहिंजो प्यार खपे, नाम जपण